बस आदमी के जे कहे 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 ते मतलब ना के बस। करे वाला होशियार होशियार, दूसरा के सुख के लूटे वाला होशियार होशियार, नशा में रहे आदमी मने होशियार होशियार, दूसरा के उन्नति से जले वाला होशियार होशियार, घर में तंबक करे वाला होशियार होशियार, दूसरा के सुख के लूटे वाला होशियार होशियार, नशा में रहे आदमी मने होशियार होशियार, दूसरा कर उन्नति से जले वाला होशियार होशियार। मेहनत करके दो जिंदगी जी हले दिखावे माँ की हाड़ी दारू से कानल तो के बयान लेने गिलास पानी की फाटल कपड़ा आहे हले घर में बैठ के सी आओ बाबू मोटे सो सुनाबो कहानी। आजकल का जनरेशन पूरा बदल जाते, हाथ में हरी आजकल का जनरेशन पूरा बदल जा, आजकल घरे खुद ही नहीं रहे कार में घूमे जा, छोड़ी मन के देखा आजकल औकात नहीं रहे जितना बाहर निकल देवे मंजिल कराई के भड़काओ दिमाग आओ सड़काओ जे तो रास्ता बिगड़ चाहेला ओके जमीन में गड़काओ दिमाग में ना तो काटी ठोक पूरा करके देखो अपन शौक, पूरा करके देखो अपन शौक। घर में तंबक करे वाला होशियार होशियार, दूसरा के सुख के लूटे वाला होशियार होशियार, नशा में रहे आदमी मने होशियार होशियार, दूसरा के उन्नति से जले वाला होशियार होशियार। आजकल कर आदमी खराब चखना के लेकिन चढ़े के मारा कर पैसा लूट के भट्टी में जाए के पिए ना सारा हमरे कर बेटी बहन कोनो लगे काम जाए काठी झोरी कोनो नहीं रहे कोनो लगे पकाए के खाए सब कर रहल आगल आस धनी बन तो कास कोनो आदमी देश नहीं रहे बास सास। ये रैप बहुत पुराना है के तो आज याद करके मैं हल्का कह गलो। अरे गाना कर खास मकसद रहे कि ये गाना एक बार यूट्यूब में जरा जाएगा तो एक सकला। ये गाना का खास मकसद रहे कि हमरे घर एक्चुअली गाना का खास मकसद रहे कि हमरे घर हर एक घर में कुछ ना कुछ मतलब वैसे तो हमरे घर प्रत्येक परिवार में केकरो ना केकरो सिंपल भाषा में सिंग निकले गए नहीं तो वो चीज़ के देख देख के ही बनल रहे। ये घर में ये चीज़ मोर घर में भी होत रहे तो एक बार यूट्यूब में जाके देख लेबा होशियार होशियार गाना है के ठीक। तो हमारे घर कमेटी भाई एक बार रैप सॉन्ग कर देगी कहला ट्राई कर दिलो हल्का तो कोशिश करब नेक्स्ट टाइम बहुत अच्छा करे के लिए। और दूसरा एगो सॉन्ग होते सॉरी दुई ठो गाना तीन ठो गाना होते कालचिनी कर सैया 2 ठीक है अपकमिंग सॉन्ग है के और एगो मोटिवेशन सॉन्ग है के चल बे एक ले रे और एगो रैप सॉन्ग आवते गाय के सुनाई देतो। चल पढ़ने जाएंगे भाभी के पास कोड़ी लगेगा तो खेलेंगे ताश इंग्लिश तो मोर ले ज्यादा ही हार्ड चीटिंग कर भरोसा एग्जाम में पास तोर ले तो इंग्लिश पिट्टू कर खेल मो यहाँ बोका सले हिंदी में फेल इंग्लिश तो मोर ले चाइनीज बराबर पढ़े बेला मोर निकले ला तेल मस्ती में कर लो मैं खेला निपेड़ के एक होते झमेला आबा कहेला टीना भांगा बेस तोर ले मैं किन दे उरा एक ठो ठेला। नेक्स्ट सॉन्ग है ठीक है। तो यही गाना भी हमारे घर छोड़ा मन ले ही बनल है और ये गाना का खास मकसद है कि हम घर जितना भी लेडीज बना है उनके पढ़ाई पढ़ाई बटले से मतलब प्रेरणा देख ले पढ़ाई बटले काले कि कोनो छोड़ी कोनो छोड़ा से कम न के कोनो छोड़ी कोनो छोड़ा से कम न के अगर वो चाहे तो रॉकेट चले वो चाहे तो फाइटर जेट चले छोड़ी चाहे तो पूरा दुनिया पलटाई के रख दी बस हमें उनके प्रेरणा देख पड़ी। सही है कि गलत है क्या? तो ये चीज़ आदमी के करेक्ट पड़ी। हर एक गांव हर एक आमीन के जितना भी लेडीज आए वो उनके आमीन के उठाए पड़ी तो आगे जाए के आमीन को जितना भी लेडीज मना है छोड़ा मन के पीछे छोड़े के पड़ी, तब जाए कि हम कर इंडिया से इंडिया होई। तो यह हिसाब से मैं गाना के बना हो तो देख लेबा। तो बहुत बहुत धन्यवाद कैलाशपुर, पहली बार आलो तो का कहबो, एक बार ताली दे देबा हाले मोका तनिक अच्छा लाग जी। तो फिर मिलब कुछ अलग अंदाज में। तो सबके बहुत बहुत धन्यवाद और सबके जोहार जोहार, सबके जोहार, बहुत बहुत धन्यवाद। तो सुविंदा प्लीज I देवे। Hello, thank you. Microphone. जब से देख लो तो के घर में आटा चावल नखे, तलप झुके के जाबू हले कामे करन नखे। दा एक बार हतली और बे सभी कोई मिल गए, बहुत ही अच्छा लगला गया। लाइट तो दिमाग और আমার চোখে লাগতেছে কিন্তু। क्या बात, क्या बात ऑपरेटर। और जोरदार ताली होना चाहिए यहाँ पे जो डेकोरेशन किया है डेकोरेटर। कार्ड भी कौन बटे है हुसैन डेकोरेटर कर, जितना भी हम इनकर खटनी कर रहे हुसैन डेकोरेटर कर, जोरदार ताली से स्वागत करूँ। इतना अच्छा स्टेज भी बना है और डेकोरेशन जितना कही है कॉमेडी के धन्यवाद। पहली बार कल के इतना अच्छा इंसान के आएंगे, so thank you very much. हम इनकर म्यूजिशियन शोल म्यूजिकल ग्रुप, तो ऐसा कलाकार के मंच में आने ले जात हो। कार्यक्रम पर अंतिम क्षण पहुंच चुकी है और हम इनकर कॉमेडी कर देवल टाइम अनुसार कार्यक्रम तनिकुन चली, बेसी नहीं चली। लेकिन एक तो बात का है कि रांची में एक क्षण हम इनकर बहुत ही अच्छा हम इनकर शास्त्रीय जगत कर होनहार कलाकार कर देहांत हो चुकी है, एक्सपायरी हो चुकी है। जे के हम इनकर बंटी सिंह, वो एक तो गाना में बहुत ही अच्छा रोल कर चुके रहे हैं। से गाना तनिकुन गुनगुनाए के मैं हम इनकर कलाकार के मंच पे आने ले जाता हूँ। तो प्लीज़ आशा करी रहा गायकला ना लगो, फिर भी बर्दाश्त करूँ मौके मोर बाद में और अच्छा कलाकार मंच में आवी। तो एक बार ताली हो जाए प्लीज, thank you. Comedy के बाद से फरमाइश सके। हेलो, जोरदार ताली से स्वागत करें। मंच पे आ रही है, मंच पे जोरदार मिस पूजा शर्मा। तो लड़कों के लिए खास करके ताली के गुजारिश करता हूँ, जोरदार ताली हो जाए everyone. Thank you very much, thank you miss Pooja.